करा दी हो। हे हे हमारे जे मारिए हरिया, भोजना का दैवे है कारियो। भोजना का रैहा हरिया, काट दी मैया गुरुयमा, महरा जगेरा। किया बोली बोले जिया स्वामी जी, बोलिया ये तू बोलिए बोला अमर मारी दिया है भोजन करा जय बात माने दियो हरिया, हरिया है से बकिया के मानियो। मान ले भैया पटना ये पूरना नगा राम। स्वामी हाँ हरिणिया, हमरे मार भोजन कराए। हरिणिया एक काम हरिदास के सच नहीं भाई सकैया कि कोई नारी का बध करके भोजन करा देना, हरिदास के उचित काम नहीं होई हरिणिया। स्वामी हाँ हरिणिया, तू बचबो वैसे नहीं तो बेटा के कुछ दिन में शादी काली हो घर पुतोह ले। हरिणिया तू 101 कहो लेकिन बात के माने ला हरिदास तैयार नहीं छो। हरिदास सत करके अपन जीवन का बद्ध करके बाबा का भोजन करा देते। हरिणिया अगर तू आदेश देबो तो हरिदास अपना से खुद के बद्ध करके बाबा का भोजन करा देते। हरिणिया स्वामी हाँ हरिणिया, ऐ संसार में जय नदी में नैया छे नैया के खेबैया नहीं, उ नदी में नैया को काम के नहीं स्वामी। हरिणिया तू 101 कहो तोरा कहै छ ने तू बात क्या न माने छो। सिर्फ आदेश दहो हरिदास अपन जीवन के खुद के बद्ध कर लेते। हरिणिया जे स्त्री के संसार में पति नहीं है स्वामी, उ स्त्री ये संसार में कोई काम के नहीं। हरिणिया तू बात के क्या न माने ले तैयार छो। जब कहै छ ते बात के मान जाल करो कि हरिदास वो काम नहीं करते कोई नारी के बद्ध करके बाबा को भोजन करा देते। हरिणिया ये काम हम नहीं कर सकत छो। किया करे तो पिताजी दुओ दिन मिलके की कहलो बेटा? किया पटनापुर नगरी में ले रहलो ये। बेटा तू ही बात सुनाई के लायक नहीं छो। जा जा पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बाबा। हमारा बता दियो पिताजी हम चल जेबै खेले ले। की कहलो? हमरा बता दियो बेटा अपना दरवाजा पर जे गुरु बाबा अयलै ये मधु मांस के भोजन मांगलकै। बेटा सूजागंज बाजार के लिए कहीं नहीं मधु मांस मिलले। बेटा तोरा माय के कहै छो हे हरिणिया हमरे मार के बाबा का भोजन करा दो। किया कु बोले बोले चाहिए पटनापुर नगरी में। बेटा फिर अपना कंसेशन तो भूखल चल जेतो। पिताजी हमरे बद करके भी फिर बाबा के भोजन करा दो। बेटा ये काम नहीं करे, नई बात नहीं बोली हो बाबू कि तोरा बद करके बाबा का भोजन करा देवे। हरिदास के उचित काम नहीं हुई है। जा जा तू पटना नगर के बाल बच्चा के साथ है खेली हो बाबू। ठीक से जाइयो। ठीक से जा बेटा। हरिनिया, क्या ने बात के माने छो? अगर बात के मान गेल हो तो बाबा के भोजन करा देवे, तुरंत भोजन करा दी हो। स्वामी। हाँ हरिनिया। हम कहे छे हमरे मार भोजन करा बना दे। हरिनिया, ये हरिदास के धर्म नहीं कहिए। बेटा किलक सारा। हरिनिया, लागत है बेटा मरे ले तैयार छो। हरिनिया, आरे बेटा रे, आरे के यो तोरा लागौ रे, आरे माती बेटा तोहार, आरे माँ। तेरे दुनिया संसार में तेरे जे एक में। हरिनिया, अगर ये काम करे छो तो बाबा भोजन नहीं कर सकतो। तू बात के मान जा हरिनिया, तू बात के न मानने तैयार छो, नहीं तो बाबा अपना दरवाजा से भूखल चल जेतो। हरिनिया, हरिनिया, तू बात के मान जा, तू बात के न मानने तैयार छो। हरिनिया, हरिनिया, धारा का रईते हरिनिया। बारा बारा गई जाना ये होई गईले, हई छई हरिनिया है दुनिया है जाना संसार में ये राम। आज बेटा गेलै हे सामिना। तोरा कैसे तू बात के मान जा हरिनिया। दुनिया है सन तरस जाइए। केला रावई पतला पूरन लगा रवे। सिद्धनाली खानदान प्रभु जी, के यो मेथी देतै हो हमरा। मेथी देतै हो पटना हो पूरना नागा रमये राम। हरिनिया, अगर तोरा बर्दाश्त न होइ छौ तो तू एतऽ से जा सकै छौ। तू बात के मान जा हरिनिया। तू कथी रे रोना धोना करे छो? आ बेटा के वध करके बाबा के भोजन करा देबे। हरिनिया, अगर तू आदेश देबो वध करे के तो बेटा के वध करके बाबा के भोजन करा देबे। स्वामी। हाँ हरिनिया। जय बेटा के 9 महीना 13 दिन ओद में राखल। हाँ, बोलो नहीं। 10वां मास जनम केना वही बेटा के माँ के सामना में मारू? हरिनिया, तू बात के मान जा। तू कथी रे झूठे से बकवास करे छो? तू जा, अगर तोरा बर्दाश्त नहीं छो तो तू अब जा सके छो एते से। लेकिन हरिदास ऐ सत्य के कारण बेटा का वध करके बाबा का भोजन करा देते। ठीक छे स्वामी। ठीक छे हरिनिया, तू जा सके छो। हे श्रोता समाज, ऐ सत्य के कारण हरिदास अपना बेटा का मार के बाबा का भोजन करा देते। आगे तो हरे सो मरिए कहीं ना। घर के देवी जागा दम्मा भवानी गे, घर के देवी जागा दम्मा भवानी माँ। रही है माता जी के दुर्बल पारसा सहाय रे राम। किया हे मैया, रखिया मैया हे बेटा पा रहो। एक तैना दरिया भवानी गे, सेवका के ऊ करम राखी है, सेवका के ऊ पारम राखी है। तोर कुमार के करियै के बेटा हमरा हरे राम। मालिक, आज तेरे सुमर के हरिदास बेटा का बध कर दिल कहिए। आ बेटा का बध करके अब बाबा का भोजन करा देते। आहो धार महाराज, बड़ा दुख देना हो, बड़ा दुख देना हो, बड़ा दुख दिल हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, बड़ा दुख देला। हे रे बेटा। हरिणिया बहुत लेट भए रहले ये, बाबा के भोजन में बड़ा लेट भए रहले ये। जल्दी से मधुमांस के तैयारी कर दो आ बाबा का भोजन करा दो। स्वामी। हाँ हरिणिया। पलटू बेटा इस संसार से। हाँ हरिणिया। दुई गो न चार गो। हाँ। एक बेटा भगवान दिल। हरिणिया तू बात के मान जा, कहिए बाबा शंकर मैया पार्वती से कहिए कि कहूँ माँ मैं अनुभव अपना। पलटू। असत हरि भजन जगत सब सपना। हे माँ सत्य हरि का भजन है, संसार सब झूठा है। हरिणिया आ बेटा धर्म के काज में जाए छो तो बेकार रोना धोना करे छो। जल्दी से मधुमांस के तैयारी कर दो आ बाबा का भोजन करा दो। स्वामी। हाँ हरिणिया। भगवान ठाकुर जी। हरिणिया। एक त एक बेटा दिल हो भगवान, वकरो छीन लेल। तो बात के मान जा हरिणिया, बात के माने ले तैयार क्या नहीं छो, बेकार के रोना धोना करे छो। आहो भगवान। हरिणिया। हाँ। जल्दी से मधुमांस बना के ले आबो आ बाबा का भोजन करा दो। बाबा गुस्सा भए रहल है दरवाजा पर। ए हो भगत के रस हो रसीला बा। ए हो भगत के रस रसीला बा। बाबा छिया हो दुलरुआ काली हे होदा। ए हो याद बेटा गेलई। पलटू। बेटा मिललै हे दुनिया सान हे जा। ए गये कत गे नादरिया। ए हो रे कत हो नादरिया। रामा राजा राखी हो गरीब के ताहू हो हरिणिया जा जा जल्दी से मधुमांस ले आवा, बना के बाबा का भोजन करा दो। बाबा बहुत गुस्सा भए रहले हरिणिया और बहुत लेट भए गेलै। बाबा के दरवाजा पर गुस्सा होइए कि हरिदास अगर भोजन करेबो त कराबो, नहीं तो तोरा दरवाजा से चल जेबो। पलटू स्वामी। हाँ हरिणिया। एक त भगवान एक संतान दिल। हाँ हरिणिया। ओकरो ठाकुर जी छीन। हरिणिया धर्म के चलते मानव कुछ भी कर सकैये, धर्म ही सत्य छे हरिणिया। आ धर्म के काज में बेटा गेले परमात्मा बहुत बड़ा कष्ट दिलकै संसार में। मालिक जे दुख हरिदास के दिल हो संसार में केकरो नहीं दिहो गुरुदेव। हरिणिया जल्दी से जा मधुमांस के तैयारी क्या दी हो। आहो भगवान कौन जन्म के चूक ऐ जन्म में भगवान दिल। हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक है स्वामी, जाए छे बेटा के मांस। ठीक है, जल्दी से ले आबो हरिणिया बना के। एहे पत्थर के छतिया बनैबई, बिया हुआ बनैबई हे पटना तू रहे नगर। ठीक है, हाँ बाबा से बात करियो, तब तक हम मधुमांस बनाबू। ठीक है हरिणिया, जल्दी से आबो, जल्दी से आबो, बाबा का भोजन करा दो। बाबा बहुत गुस्सा भए रहल है। धारमा का रयते न प्रभु जी, दुख नारा ए न हो देलकै। दुख भागा बाना हो देलकै। कच्चा भूजी हो दुनिया हो संसार में ये राम। केना जे जचना हो जात इच्छा, पाहुने जचबे होगा रैछा। किया हो बाबू सा जटै छाला दुनिया हो संसार में हो ना। पतिया न प्रभु जी के करो नहीं देवे हो गारिहा। के करो नहीं दिहा महात्मा। जतना हो बाबा के करो ने जतबे हो करिहा नहीं जानिया हो दुनिया संसार रहो राम। आ ए हो किया हो। ए हरि सेवक हाँ गुरुदेव। ई अगार तू भोजन नहीं कराबै के छौ नहीं कराबो हो हरि सेवक। ठीक छे बाबा। तोरा द्वार पर बहुत विलम्ब भए रहल है, आप तोरा द्वार पर तनियो देर नहीं रुकबा, तू भोजन नहीं करे नहीं कराबो, तोरा द्वार से भूखल जा रही है। अपने बैसियो बाबा भोजन क्या लियो। अब भोजन के सामग्री तैयार भाग ले गुरुदेव, अपने बैस के भोजन क्या लियो। से ने हरि सेवक हाँ बाबा। जल्दी से भोजन कराबा, ठीक तोरा छे बाबा। द्वार से चल जाए महावीर जी हो। अपने बैसियो बाबा अब भोजन क्या लियो। महावीर जी जी बाबा। हे हो यानी हो लागा का। हे हो यानी हो लागा का। गुरुजी बैठी हो भगत के दारा हो बा। महावीर जी आदियोग जल्दी से। महावीर जी